सबसे पहली तो सीजी नरेश देखइया मन ला, सब झन ला मोर जय जोहार। तो पायरेसी बोलना है, ये नहीं होना चाहिए। जैसे अक्सर हमर छत्तीसगढ़ी फिल्म मन जो रिलीज होथे, टाकीज के भी प्रिंट कई झन यूट्यूब में अपन चैनल में डाल देथे। तो मैं आप ओमन से सबसे निवेदन करना चाहूँ कि भाई ऐसे झन करव। तो बहुत पैसा लगा करके फिल्म बनथे, मेहनत करके लोग पिक्चर बनाथे, और टाकीज प्रिंट में वो पिक्चर ला हमन अगर यूट्यूब में डाल देबो, तो प्रोड्यूसर ला पैसा नहीं मिली, प्रोड्यूसर ला पैसा नहीं मिली तो वो पिक्चर नहीं बनाही। ओकर बाद आपे मन कहिहा कि छत्तीसगढ़ी में पिक्चर नहीं बने, नवा पिक्चर नहीं आए। तो नवा पिक्चर आना है, देखना है, तो आप मन ला सहयोग करे ल पड़ही। जो पिक्चर टाकीज के, टाकीज में जा करके देखव। अब जैसे जो हमर फिल्म ओटीटी में रिलीज होथे, एकर प्राइवेसी सिक्योरिटी बहुत टाइट है। एकर ना स्क्रीन रिकॉर्डिंग किए जा सकत है, ना एला डाउनलोड करके कहूँ अपलोड किए जा सकत है। तो ऐसने यूट्यूब चैनल के संग में भी होना चाहिए। हालांकि चैनल में डले हुए पिक्चर तो कॉपीराइट क्लेम हो जाथे, लेकिन थिएटर प्रिंट में मैं सबसे अनुरोध करे हूँ, सब दर्शक मन से यही रिक्वेस्ट करूँ कि आप मन प्लीज, चलिए क्लिपिंग डाल सकत हो, लेकिन पूरा पूरा पिक्चर मत डालो। हाँ, काबर हमर निर्माता महोदय मन के बहुत नुकसान होथे। अब हमन आपे मन बर तो करत हन, आप मन के मनोरंजन बर छत्तीसगढ़ी फिल्म बनात हन, फायदा वायदा तो देखे नहीं, काबर कि छत्तीसगढ़ी फिल्म बहुत लिमिटेड बजट में बनथे, लिमिटेड रिलीज होथे, लिमिटेड रिकवरी होथे। तो आप मन के सहयोग चाहिए। का देखबे यार, कतका देखबे शर्मा सिंह बघेल। अब मोर नाव हे शर्मा सिंह बघेल, मैं परसदा गाँव के निवासी अउ गाँव के सरपंच के लौंडा मोर दोस्त हे। अउ सब्बो झन जो है ना सीजी नरेश ला सब्सक्राइब करे, तहू मन सब्सक्राइब करे हो, बेल आइकन के घंटी ला ठन्न से घलो बजाओ, ताकि नरेश भाई वीडियो डालही त सब झन ला मिलही।